وفاقي حڪومت آپوزيشن کي ڪشمير مسئلي تي گڏ هلڻ جي آڇ ڪري ڇڏي. پرڏيهي وزير شاهه محمود قريشي چيو آهي ته ڪشمير مسئلي کي سياست جي ور نه چاڙهيو وڃي، آپوزيشن هن مسئلي تي سياست کان پاسو ڪري مظلومن سان يڪجهتي جو اظهار ڪري. جنهن کي احتجاج جو شوق آهي ڀلو پورو ڪري پر ڪنهن کي به قانون هٿ ۾ کڻڻ جي اجازت نه ڏني ويندي، وزيراعظم عمران خان جي وفاقي گهرو وزير شيخ رشيد سان ملاقات دوران ڳالهيون، وزيراعظم پي ٽي ايم کي اليڪشن ڪميشن جي آفيس آڏو احتجاج ڪرڻ جي اجازت ڏئي ڇڏي، احتجاج دوران ڪا به رڪاوٽ نه وجهڻ جي هدايت، شيخ رشيد وزيراعظم کي ڪوئيٽا ۾ احتجاج تي ويٺل هزاره برادري سان ٿيل ڳالهين بابت به آگاهه ڪيو. जो ऑर्डिनेंस नाजायज़ ऑर्डिनेंस इस हुकूमत ने पास किया था वो ख़त्म भी हो चुका है। अब वो उसी ऑर्डिनेंस को वापस भी नहीं ले आ सकते हैं। वो वैसे भी गैर कानूनी था, लेकिन रिपीट करना भी गैर कानूनी है। जब तक आप उन माही गिरों को मुतमिन नहीं करेंगे, जब तक आप इस धरती के अवाम के रिजर्वेशंस को मीट नहीं करेंगे, मुतमिन नहीं करेंगे, तब तक हम आपको एक ईंट नहीं डालने देंगे। कोशिश अब जारी रखेंगे और उम्मीद करते हैं कि जो ज़्यादा बात करते हैं, जो ज़्यादा शोर करते हैं और जो इस वक्त पाकिस्तान में हुकूमत इंजॉय कर रहे हैं, वो भी ज़रा ध्यान कराची के अवाम की तरफ देंगे ताकि हम कराची के अवाम का मसाइल हल कर सकें। सिंध जा ॿेट सिंध ऐं माहीगीरनि जी मिल्कियत आहिनि। ॿेटनि ते क़ब्ज़े लाइ जारी कयल ग़ैर आइनी ऑर्डिनेंस बि हाणे ख़तम थी चुको आहे। Peoples party chairman Bilawal Bhutto Zardari चयो आहे त ॿेटनि बाबति अवाम जी ख़दशनि जे ख़ात्मे ताईं ॿेटनि ते हिकु बि सिर हणण न ॾींदासीं। ख़बर नाहे कहिड़ी मजबूरी सबबु मुतहदा हुकूमत सां गॾु आहे। MQM जो वफ़ाक़ी हुकूमत में रहण अवाम जो मुतालबो नाहे। बिलावल भुट्टो ज़रदारी इब्राहिम हैदरी में पीपल्स चौरंगी जो इफ्तिताह करे छॾियो। बलूचिस्तान में 11 मक़तूल पोरियतनि जे वारसनि ऐं हज़ारा बिरादरी जो 3 ॾींहनि खां कोयटा जे ओलंदे बाईपास ते लाशनि सुधो धरणो जारी। मुज़ाहिरिन जूं बलूचिस्तान जे सूबाई वज़ीरनि सां ॻाल्हियूं नाकाम, एहतजाज जारी रखण जो ऐलान। मच साने ख़िलाफ़ कराची जे अब्बास टाउन में बि धरणो लॻल। सादिक़ ऐं अमीन जा चमचा सिंध में तरक़ी नथा चाहिनि, उहे सिंध जे माण्हुनि जा दुश्मन आहिनि, खेनि सिंध जी तरक़ी नज़र नथी अचे। वॾे वज़ीर मुराद अली शाह चयो आहे त सुप्रीम कोर्ट वटि सिंध जे माण्हुनि जा पैसा आहिनि, उहे सिंध खे मिलण घुर्जनि। पाण खे कराची जो वारिस सम्झंदड़नि कराची जो ही हशर कयो। के लिए जाने वाला पैसा, टैक्स पेयर जाने वाला पैसा इनके घर में लगी हुई ATM मशीनों से निकलता है और घर में मशीन नोट की मशीनों से निकलता है। कोई तरक्की अगर हुई है तो अनवर मजीद एंड कंपनी के अंदर हुई है। पीपल्स पार्टी के जब सदर पाकिस्तान थे आसिफ ज़रदारी साहब, गिलानी साहब वजीर आजम थे, कायम अली शाह चीफ मिनिस्टर थे, उस वक्त की फेडरल गवर्नमेंट ने सिंध के जज़ायर एक बिल्डर को बेच दिए थे, नीलामी कर दी थी। अब सिंध हुकूमत ने कहा था हमें हमारा शेयर दे दे, ये जायज हो गए। पीपल्स पार्टी हिकु बिल्डर खे सिंध जा ॿेट विकिरो करे छॾिया हुआ, बाद में हिसो न मिलण ते मामला तय न थिया। PTI अॻवान हलीम आदिल शेख चयो आहे त PTI जी हुकूमत ॿेटुनि ते अॾावतूं क़ाइम करे सिंध जी अवाम ऐं मुहाणनि खे सहूलियतूं ॾियणु चाहे थी। پيپلز پارٽي جي حڪومت کي هر هنڌ وائکو ڪندا رهنداسين. روس ڪورونا کان بچاء لاء تيار ڪيل ويڪسين اسپٽنڪ 5 کي پاڪستان ۾ رجسٽرڊ ڪرائڻ جي خواهشن کي ظاهر ڪري ڇڏيو. روسي اختيارين صحت بابت وزيراعظم جي خاص معاون فيصل سلطان کي خط لکي ويڪسين اسپٽنڪ 5 جي پهرين بيچ جي ڊمانڊ کان آگاهه ڪرڻ جي خواهش جو اظهار ڪيو. روسي اختيارين جي دعويٰ آهي ته اسپٽنڪ 5 ويڪسين 91.4% ڪورونا وائرس خلاف ڪارگر آهي. وفاقي ڪابينا ڪورونا ويڪسين جي خريداري کي پيپرا رولز کان ڇوٽ ڏيڻ ۽ ڊيوٽيز کان آجو ڪرڻ جي منظوري ڏئي ڇڏي. وزيراعظم جي صدارت هيٺ وفاقي ڪابينا جي اجلاس ۾ پريس ڪائونسل آف پاڪستان جي ميمبرز جي مقرري، پاڪستان ايڪسپو سينٽر جي chairman, board of directors ۽ fish processing plants جي رجسٽريشن بابت انسپيڪشن ڪميٽي جي جوڙجڪ جي به منظوري ڏني وئي.